अरे तीन लोक और 14 भवन में। रावण रावण हो री रे हो, तीन लोक और 14 भवन में रावण रावण हो री। ओ सपने झूठे हो सै राणी, सपने झूठे हो सै राणी, तू जिंदगानी खोरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण हो री हो। तीन लोक और 14 भवन में रावण रावण हो री। और हमारे परम आदरणीय चाचा अजीपाल भाटी जी, जी हाँ, आदरणीय अजीपाल भाटी जी घरबरा से 100 रुपए का सम्मान दे रहे हैं। संजय बढ़ाना जी सन ऑफ चंदा, उनकी तरफ से, बाबा चंदा, उनकी तरफ से 500 रुपए का सम्मान दिया गया है। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। लीलू बैसला जी, आदरणीय बाबूजी लीलू बैसला जी बडौली से, उनकी तरफ से भी 100 रुपए का सम्मान दिया गया है। 100 रुपए मांगेराम बैसला जी दे रहे हैं, उनका भी बहुत बहुत धन्यवाद करते हैं। आदरणीय प्रकाश भाटी जी, बाबूजी प्रकाश भाटी, जो लगभग हजारों रुपए का पुरस्कार पहले और 100 रुपए फिर दे करके हमारा सम्मान बढ़ा रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। आइए, क्या लिखा है भला? वो 60,000 बरस हो लिए, 60,000 बरस हो लिए, मैं राज करूं सूं छटके। 33 करोड़ देवता जग के, कोन्या बोल हटके हो। 33 करोड़ देवता जग के, कोन्या बोल हटके। वो ब्रह्मा तारीं पीस पीसणे दे पवन बुहारी डटके। इंद्र राजा जल छिड़के, मेरा काल कुएं में लटके हो। इंद्र राजा जल छिड़के, मेरे काल कुएं में लटके। अरे आँख खोल क्यों पड़ी धरण में, आँख खोल क्यों पड़ी धरण में, ओ किस गफलत में सोरी। ओ तीन लोक और 14 भवन में रावण रावण हो री हो। तीन लोक और 14 भवन में रावण रावण हो री। ये कहा कि 60,000 बरस हो लिए मैं राज करूं सूं छटके, 33 करोड़ देवता जग के कोन्या बोले हटके। बेमाता तो रही पीस पीसणे, दे पवन बुहारी डटके, और इंद्र राजा जल छिड़के, मेरा काल कुएं में लटके। तन्ने कह दी, आंख खोल क्यों पड़ी धरण में, तू किस गफलत में सो री? तीन लोक और 14 भवन में रावण रावण हो री। एक कली आपके बीच में सुनाई है भाई, अच्छी लग रही हो तो जोरदार ताली आपके द्वारा। दूसरे नंबर पे वो रावण क्या कहता है अपनी पत्नी मंदोदरी से। हो अगन गगन जल, अगन गगन जल धरण पवन, अगन गगन जल धरण। 14 भवन में रावण रावण होई। हमारे बाबूजी आदरणीय लीलू बैसला जी बड़ौली से, जो 100 रुपए का सम्मान देकर के हमारे कलाकारों का सम्मान बढ़ा रहे हैं, और वे कह रहे हैं कि भाई 14 तारीख के लिए आपकी पार्टी बुक है, दिन में, रात में? दिन में। अच्छा, कोई बात नहीं, सोच समझ के बतानी पड़ेगी, क्योंकि बुकिंग दूसरी भी है हमारे पास में। लेकिन कोई बात नहीं, बातचीत कर लेंगे बाबा, ये तो समाधान तो निकल ही जाता है बात का कहीं ना कहीं का। बहुत बहुत धन्यवाद बैसला जी का। आइए साथियों, अंतिम कली के द्वारा, अंतिम कली के द्वारा वो रावण अपनी उस सारी बात को बताता है कि तू जिन राम लखन का मेरे सामने जिक्र कर रही है, उन राम लखन की मेरे सामने कोई पेश चलने वाली नहीं है। जनक भूप ने स्वयंवर रचा, उस स्वयंवर में वो पहुंचते हैं। वहां जाकर के जिस टाइम मैंने धनुष पर प्रत्यंचा चढ़ाई थी, तीनों लोकों में कंपन शुरू हो गई थी। सज्जनों, अंतिम कली के द्वारा क्या कहा भला? आदरणीय बाबूजी पीतम नागर जी 100 रुपए का सम्मान देकर के हौसला अफजाई कर रहे हैं, उनका तहे दिल से बार बार धन्यवाद करते हैं, जिन्होंने इतना मान सम्मान बढ़ाया। एक बात याद आ गई, महादेव पार्वती निकले हुए जाले थे, वैसे तो कहावत है, तो उन्होंने कहा कि महाराज देखिए कितने गरीब हैं, इनके लिए कुछ दीजिए। देख, तुझे पता नहीं है पार्वती, जैसा जिसका कर्म होता है वो वैसे ही रहता है। इनको तो दे दे, लेकिन तालमेल बैठेगी नहीं। जो नहीं, आप दो तो सही। तो तीन है। जो भाई ऐसा करते हैं कि नाटक खेलते हैं, जो कैसे जी? तो उन्होंने जो है महादेव जी ने माया बिछा दी, पीछे से चले हुए आ रहे थे, जो भाई अब अंधे बन के चलेंगे। तो वो जो पैसा बिखरे पड़े हैं, उनसे जब थोड़ी सी नजदीकी बनी तो अंधे बन के चल दिए। वो पड़े रह गए, जब देखा ये इसी लायक है, तो इनको सौदा कुछ भी दिवा ले, कितना ही भी दे ले, लेकिन ये रहेंगे ऐसे ही। तो यही कुछ मामला हमारे जो साथी जो आए थे उनका है कि जब सम्मान की और मान सम्मान की बात आई, जब वो अंधे बन के चले गए, जब पता नहीं कहाँ गए, लेकिन फिर भी पहुंचे, देर दुरुस्त आ गए हमारे बीच में। उनका बार बार धन्यवाद। जिन्होंने सम्मान बढ़ाया है उनका हम हार्दिक धन्यवाद देते हैं, क्योंकि अपनी नेक कमाई से इंसान 1 रुपया भी खर्च कर दे तो बहुत बड़ी बात हुआ करती है। सज्जनों, हम सभी का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। अंतिम कली के द्वारा किस तरह से कहता है वो रावण मंदोदरी से, क्या बताया, क्या कहा भला? ये जब से देखी है हाथ में रहो, सारी सभा का चक्कर ल्याया, कोई ना आई हाथ में। ये जब जयमाला घली राम के, आ गया फर्क बात में। सब राजाओं के मान घटे, पर मेरी रली खात में रहो। सब राजाओं के मान घटे और मेरी रली खात में। वो कह लक्ष्मी चंद लंकपति ने, कह लक्ष्मी चंद लंकपति ने, करी कुटी दसिया चोरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी रहो। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। ओ सपने झूठे हो सै रानी, तू क्यों जिद कानी खोरी। ओ तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी रहो। तीन लोक और 14 भवन में